आप मेरे चैनल काका के कॉमेडी चैनल को जरूर सब्सक्राइब करें, लाइक करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। धन्यवाद। ताजा फल ले लो भाई, ताजा फल। आम, अंगूर, केरा, सेब, लीची, नाशपाती, तरबूज। फल ले लो भाई, फल ले लो। काका कैसन दुकान चलता तार फल के हो? ए वो किने वाला कम है, सूंघे वाला बेसी आवता लो। काका लॉकडाउन बा तो जब जेब में पैसा नहीं है तो सूंघल जरूरी बा। काका हौ देखो वाइल बड़न अरब से कमा के ऊ जरूर किनी हन। आवे दो देखो तो कैसा है जी आम? ले ली वो 60 रुपया किलो बा, एकदम ओरिजिनल माल दे। हेती आम 60 रुपया किलो। ये आम है कि अमिया है? अरे आम तो मिलता है हम लोगों के यहाँ विदेश में। 1 किलो का एक आम होता है। छोड़िए सब, ये बताइए केरा कैसा है? केरा बाबू केरा 30 रुपया दर्जन बा। आप लोग तो बड़ा काटू है जी। केरा है कि केरी है? केरा तो मिलता है हम लोगों के यहाँ विदेश में। यह एक हाथ का केरा अब 20 रुपया दर्जन। अच्छा इस संतरा का रेट बताइए। संतरा का बाबू संतरा 70 रुपया किलो बा। सब चीजें आप लोग महंगा बेचते हैं भाई। ये संतरा है कि संतरी है? 50 रुपया केजी जो संतरा मिल जाता है हम लोगों के यहाँ। एक संतरा कम से कम 500-600 ग्राम का। ये क्या है जी? तरबूज के दाम बताओ बाबू। वो अंगूर है, अंगूर है। इतना बड़ा कहीं अंगूर होता है? अरे बाबू अभी जानत नहीं घी रहुआ, वो अभी काच बा। जब पाकेला तो एगो अंगूरवा टेम्पू में ढक के लोग ले जाला आ वही में पाइप डाल के घर भर के लोग ओकर जूस पिएला। बाहर में ऐसा अंगूर रहुआ ना देखल हो। तरबूज के तू अंगूर कहे कल हो? तो का कोई हम जौने के कहत मजबा कहत केरा ना केरी, संतरा ना संतरी, आम ना अमिया। आई सब दुकान विदेश में लमहर मिलेला। इनकरा बच्चों कहीं का चलल बड़न 4 दिन विदेश नहीं कर रह जात लोग की बुझाता लोग की एकदम इंडिया में कुछ है ये नहीं। काका ये कहलन कि हम फोरमैन में रहनी। ये फोरमैन में रहलन, फोरमैन में रहते तो हेते ना नौटंकी ना बचिए। ये लोग के तमाशा तू नहीं खा जानत। जैसे तैसे कह के चल जाला लोग विदेश आ ओइजा जाके लेबर में खटेला लोग। कुछ लोग तो बकरियों चरावेला। आ 2 साल पर जब गाँवे आई लोग आ पूछबनू तो कई लोग मेरे को तो कंपनी प्रमोशन कर दिया 4 दिन में, कंपनी फोरमैन बना दिया। एको जाना तारा ऐसा ना भेटैलो बाबू जे कहे कि ना हम लेबर में खटे नहीं हो जाए। ये सब जाना फोरमैन हो जाला लोग इंडिया छोड़ला के बाद। वकील काका तो जहिया से आई बनन एकदम जीत जाट में घूमता रहो। अरे तो हवा बनैले बनन फोरमैन के तरह ही ना। ए बाबू तोरा का समझाई रे? जान जाइए बाबू कि जब साँझ होला नु तो यहाँ लोग घर में से निकले नी दुआर पर नहाए खातिर जौन कल होला। तो जब यहाँ लोग चलम नहाए तो घर में से मार कोनो बाल्टी लेके दौड़ी, कोनो गमछा लेके दौड़ी। यहाँ लोग मलमल के एकदम नहाए और अबियन साबुन से। वही ऐसे यहाँ लोग लेके आवे नहीं, ऐसे कि इंडिया में तब साबुन नहीं है यहाँ लोग के नहाए वाला। हो काका आ जब यहाँ लोग एकदम नहा धोआ ले तो मार स्त्री किरिच कई एकदम कपड़ा पहिर के आउ का एगो आवेला जौन भक भक महकेला काका सेंट। हाँ ओकरा के लगाए हम लोग। आ जान जाइए बाबू तनी मनी ना बुझाला कि बोतलवे भाव का ले बानी लो। ओन्ने खड़ा रही लो 100 मीटर दूर नु तो ये ले महकत रही। जब यहाँ लोग एकदम फीट फाट होके बाजार खातिर निकले तब बबू एगो चेन जौन बा सिकड़ी हैं कुछ कीन के लिए लो चाहे ना एगो चेन जरूर लियावे नीलो ओकरा के हई कालर के बहरी लटका ले नीलो।
आज ये भेटा गई रास्ता में अब अगर गलती से पूछ डलस कि भाई कब अइला तो कहलो मेरे को आए तो 15 दिन हो गया, तेरे को हम कितना ढूंढे तुम दिखाइए नहीं देता है। आ कहीं अगला पूछ डलस कि भाई इतना दिन विदेश रह हमारा खातिर कुछ ना ले अइला तो कहलो अरे सुबेरे आओ तेरे को हम बहुत बढ़िया गिफ्ट देंगे। आ कहीं वो वही में कबा आ सुबेरे पहुंच गई द्वार पर तो जानता रहो स्पेशल गिफ्ट का दे लालू। कौन सी काका? और कुछ दिलो चाहे ना एक पैकेट सिगरेट जरूर दिलो। आ वो सिगरेट बाबू अब का कहीं एगो हमरो कनु देले रहे धारा के जैसे एक फूक मरनी नु बुझाइल के पूरा मुंह है ठंडा हो गई और तो हमरा ओकरा के बीगे के पड़ गई। आ कूला उला कह के बाबू वो अपन बीड़ी हम धरनी हम कहीं मुंह न मारे है अरबियन सिगरेट के रे एकरा से निमन तो हमनी के इंडिया के इंडियन बीड़ी बा। मगर काका जितना दिन रह लो बड़ा ऐसे रह लो। हाँ ये बात सही कहले है बाबू, यहाँ लोग जितना दिन घरे रहे नु रोज पार्टी साटी चलेला भाई, कबो बगीचा में तो कबो ट्यूशन पर। ऐसे कि जितना ही खून चूसुआ यार बड़ा सन सब जोंक खानी ढैले रहेला। जहिया ओकनी के मालूम चल जाला कि यहाँ लोग आवतानी विदेश से सब खून चूसुआ यार पहुँच जाला सन ट्यूशन पर। कौनो रगड़ के खैनी खियाई तो कौनो बोतल खोसल बाबू करे के धीरे से तो आई कि आज चलत आ थकान आज हमनी के उतार दे सन। अब वही में तनी मनी जन कमजोर बा वो कुछ न तो दूगो शिखर के गुटखा के पैकेट जरूर ले गई बा यहाँ के स्वागत में। तई सब खून चूसुआ यार 2 महीना ले खूब पार्टी साटी करे रस आ 2 महीना कब बीत जाला पते न चलेला। आ तले यहाँ लोग के कंपनी से डिमांड आ जाला कि अब आ जाओ बकरी बाछा देने वाली है। आ तले मालूम चलेला कि जा जौन लेके आदमी तो खा पी के ओरवा डहनी रे। अब जाए के बेरा बाबू फिर यहाँ लोग टिकट के पैसा ओटियावे लगे नी। काका आई लोग के मेहरारू बड़ा स्टैंडर्ड में रहेली। बाप रे बाप का कह डहल ई का फाटे लो कि ऊ फाटे लीसन बाबू। अभी 10 दिन के बात और कूदना ओकरा गईले बाबू मुश्किल से हमरा बुझाता 20-22 दिन होत हुई। आ ओने हम गए रही अपना खेत की ओर घूमे तो ओकर मेहरारू 6 गो बकरी चरावत रहुए। आ ओकर एगो सखी ओकरा लगवे बैठा रही तो ओकर फेंकल देख कहतिया कि ये सखी जाए अब हमार दुख हो रा गई। बाप रे बाप इनकरा ओ जा उतरत ना कहीं कि फर्स्ट क्लास है फेकल कंपनी के हमरा के एगो मोबाइल भेजलन। काका एप्पल कंपनी नु? हाँ तो ओकरा आवे तब नु कहतिया फेकल कंपनी के मोबाइल भेजलन। अरे हाँ तो हो बिगटिया भाई रे ओकरा 20-22 दिन गईले भाई अब सैलरियो ना मिलल तले इनकरा के 70,000 के मोबाइले भेज दल। आओ नटाउर सुनना हमरा के सुना के कहतिया का कब हमरा केहू के रोब ना सहल तो पूछवे काहे हो। अच्छा ना बारह लो हमारे बकरी अपना अपना खेत में से भगौले बा अब तो हमरा केहू के रोबे ना सहल। ऐसे कि सामान हमार दुबई कमाला तो अच्छा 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 तो हम कहें बकरी ले जाओ न चरावत तारी हमारे खेत में आ हमारे पर बोल मारो तारी। अरे हम कहीं बबू देश दुनिया में जहाँ जाके कमाए के बा खूब कमा खूब आगे बढ़ो बाकी अपन माटी के मत भूला। आई जन तेरे को मेरे को वाला भाषा बा ई बबू प्लेन में छोड़ के उतरल। काका एगो कांड सुन लह कि ना? कौन कांड रे? हम बुधना आयल सूरत से पैदल। अच्छा 6 दिन में जब घरे पहुंचल हो तो ओकर मेहरारू ओकर लइका घर में घुसई ना देतला हो सन। ई काहे रे? कहतर सन भागा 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 जा काहे के चलैले हो तो वो अपना मौगी से कहला सा कि रे कम से कम 1 गिलास पानियो तो पिया दे। तो कहतिया बड़ा तरासल बड़ा जा जा पहले स्कूल में जाके क्वारंटीन होखो।
उ केतनो कहत रह गइलो कि रे 6 दिन से पैदल चल के आ घरे आइल बानी आ तोहरी के एक गिलास पानी लेना दे बसो। तो ओकर मौगी कहतिया ढेर तरासल बड़ो अगला कि ना जैसे स्कूल पर। तो का उ रोज चल गइल हो। ए बाबू का कहले बड़ ना वही बेचारा के दोष बा आ ना ओकरा मेहरारुए आ बाल बच्चा के दोष बा। ई सब है कोरोना नु करावता रे। ई मियाँ बीबी के बीचों में फर्क डाल देले बा। अब जान जाइए कि 7 दिन से हम फल के ठेला लगावत तनी के रे 2 पैसा कहीं से आवे कि घर परिवार चले। आ जहिया से वो बाजार में हम ठेला लगावत तनी नु हमार बुढ़िया असोरा में से अपन खटिया उठा के ले जाके आंगन में लगा ले बिया। केतनो कहतनी कि अरे आवो ना आवो तो कहतिया ना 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 दिन भर बाजार में घूमता रह तारा लगे नहीं आ कहीं हमरो कोरोना हो जाओ तब। अब बताओ ना बाबू। है बाबू परेशान भइला के काम नहीं है ऊपर वाला पर विश्वास रखला के काम बा। अरे जब वो दिन ना रहल तो होई का रही। दोस्तों अगर आपको हमारा ये वीडियो अच्छा लगा हो तो दूसरों तक जरूर शेयर कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए, लाइक और कमेंट कीजिए और अगला वीडियो सबसे पहले देखने के लिए वो घंटी का बटन दबा दीजिए।